लड़ाई मल्ली, ईद एन्दरा परब हिके नम्है तोलोंग सिकी परदा लगी अदी गही नाम परब मना लगदत नहीं। कुँड़ुख़ भाखा नम्है भाखा हिके और अदिन ने कमचकी रई कुँड़ुख़ भाखा? नम्है पुरखर कमचका रअनर, नमा गे चिच्चर। लेकिन तोलोंग सिकी अदिन मा कमचका रहचर और औंगे नमा गे नाम मा टूड़ा लगदत, मा बचआ लगदत। खाली कछनखरआ लगदत नहीं, कुँड़ुख़ भाखा अक्कुन बहुत ही उज्जनुम रई। नम्है पुरखर गही चिच्चका ईद कोहा नम्है खुर्जी हिके। इदिन नमा गे बछाबअर की उइना रई और अक्कुन गही बेड़ा नू उल्ला नू इदिन परदअना हूँ रई और गोट्टे सौंसे राजी मझी उइना रई का कुँड़ुख़ नम्है भाखा हिके, नेखय नम्है बाचकन की नेखय? कुँड़ुख़र गही, कुँड़ुख़र गही भाखा हिके कुँड़ुख़ और नाम टूड़ा बचआ लगदत तो नम्है लिपि एन्दरा हिके तोलोंग सिकी। एका अन्ने नाम देवनागरी ती हिन्दी लिखदत, रोमन ती अंग्रेजी लिखदत, अन्ने तोलोंग सिकी ती नाम कुँड़ुख़ भाखन लिखोत। और नीम अक्कुन उर्मी अड्डा अड्डा नू जे स्कूल चलरआ लगी, अन्नु नीम तोलोंग सिकी ती पढ़आ लगदत। कुँड़ुख़ भाखन दव ले ठौकम कछनखरआ, होरमर अयंग बंग होरमा ख़द्दर, अयंग बंगर ती हूँ बहुत विशेष अर्जी रई का होरमर ख़द्दर संगे कुँड़ुख़ नू कछनखरके। कुँड़ुख़ अयंग बंगर मा कछनखरओर होले ख़द्दर हूँ मा कछनखरआ लगनर और औंगे नम्है जे कुँड़ुख़ भाखा रई आद अक्कुन मुंजुरना डहरे तरा काला लगी। तो नमा गे नम्है कुँड़ुख़ भाखा मुंजुरओ तो दव मा लग्गो। फिर नम्है एन्दरा हूँ चिन्हा मा रओ का नाम कुँड़ुख़त हिकदत का सदान हिकदत का और नन्ना कुँड़ुख़ हिकदत, एन्दरा हिकदत कुछ पता मा लग्गो। औंगे भाखा दिम नम्है चिन्हा हिके, होरमर ती अर्जी रई, इसन बरचका अयंग बंगर चाहे एकसानुम नीकिम रअनर अक्कुन ढेर बिच्छा गूटी मेंदरआ लगी, नीकिम हूँ मेना लगनर, होरमर ती विशेष अर्जी रई, तो होरमर कुँड़ुख़ भाखा ती कछनखरओर। भाखा दिम होरमर गही चिन्हा हिके, गोट्टा दुनिया ता आलर गही तंगआ तंगआ भाखा रई, तंगआ तंगआ लिपि रई, और अत्तु तमन आर बहुत दव ती बअनर कि एन फलना हिकदन, एन फलना हिकदन। और नम्है जब भाखा मा रओ, तो नम्है एन्दरा हूँ मल्ला, अड्डो मनखा बेसे नाम हूँ एथरओ। दो गो खेद्दे और दू गो खेक्खा होरमर गुसन रई, अड्डो मनखा गुसन हूँ रई, अल्ला गुसन हूँ रई। तो नम्है नू और आर नू कोनो फरक मा रओ। औंगे जब नम्है पुरखर नमा गे भाखा चिच्चका रअनर तो अदिन बछाबअना नम्है काम हिके। कुँड़ुख़ भाखा गही दुनिया नू पहचान रई, होरमर अख़नर ईद हूँ ओन्टा भाखा हिके बअर की। और लेकिन जब भारत सरकार भाखा गही गिनती ननी कि कुँड़ुख़ भाखा कछनखरऊ रे बग्गे आलर रअनर होले नाम कटिक मंदत कादत, औंगे नमा गे कुँड़ुख़ कछनखरना रई। कुँड़ुख़ भाखन बछाबआ गे, कुँड़ुख़ संस्कृति एन्दरा हिके, कुँड़ुख़ धरम एन्दरा हिके, आर गही भाखा एकन्ने रई, अबड़ा गुट्ठिन तेंगा गे, एंगा गोट्टे दुनिया नू कुद्दना मनी, विदेश नू कइको अड्डा केरका रअदन, अमेरिका केरकन, ब्राजील केरकन, फिलीपींस केरकन, और एकसन एकसन ढेर बग्गे। तो असन बेद्दनर, कुँड़ुख़र एकन्ने रअनर, आर गही भाखा एन्दरा हिके, आर गही लिपि एन्दरा हिके, आर एकन्ने पढ़नर, आर गही धरम एकन्ने रई, आर गही संस्कृति एकन्ने रई, एकन्ने परब हनी करम मन्नर, एकन्ने ख़द्दी मन्नर, गोट्टे दुनिया नू नम्है बेसे हनी आलर रअनर एकदन का अतरा हूँ आदिवासी बअनर। तो गोट्टा दुनिया नू आलर रअनर और आर हूँ नम्है बेसे आर गही जुदा जुदा अपन भाखा रई, अत्तु कछनखरनर, पाड़नर, नलनर, तो आ बेसे नमन हूँ जब नम्है गुसन रई, तो अदिन हूँ नमा गे बछाबअर की उइना चाही। नाम गा मा कमचका रअदत ने, नम्है पुरखर कमअर की चिच्चका रअनर। तो नमन अदिन बछाबअना रई और परदअना रई। और गोट्टा दुनिया, सौंसे दुनिया नू अदिन एदना रई का ईद कुँड़ुख़ भाखा हिके। अक्कुन यूनिवर्सिटी नू पढ़ाई मनी, पहले राँची यूनिवर्सिटी नू पढ़ता लगदन, अक्कुन विनोबा भावे हजारीबाग नू पढ़तादन। तो इन्ने अमके कभी अमके सोचआ कि कुँड़ुख़ पढ़तअर की, तोलोंग सेकी नू पढ़अर की, नम्है ख़द्दर बेड़ार और कालोर, का आर गे डिग्री मा ख़क्खरओ, का आर गे नुकरी मा ख़क्खरओ, एन्ने कभी अमके बुझुरआ। कुँड़ुख़ पढ़अर की, तोलोंग सिकी पढ़अर की, नम्है ख़द्दर गोट्टा दुनिया नू नुकरी धंधा नलख बेद्दा ओंगनर और उड़ियारआ ओंगनर गोट्टा दुनिया नू। ई कत्थन निमन एन बहुत दौ ती बआ बेद्दन, ठौकम बआ बेद्दन, का नीम एकअम अड्डा नू अपन भाखा, संस्कृति, धरम, परब, त्योहार, आ भाखा, अपन लिपि, अदिन कमती एकदम अमके बुझुरआ, एकदम शांति, एंग्है ईद कुँड़ुख़ भाखा हिके, एंग्है ईद तोलोंग सिकी हिके, इत्तु एन पढ़दन। जब नाम तोलोंग सिकी नू पढ़ओत, कुँड़ुख़ भाखा पढ़ओत, फिर नाम हिंदी सिखरओत, फिर नाम अंग्रेजी सिखरओत, फिर जे भी दुनिया की भाखा रई, एन्दरा एन्दरा सिखरआ तुकी हुरमिन सिखिरके। लेकिन जे नम्है अयंग दुधी एम्बा लेखे नम्है कुँड़ुख़ भाखा एम्बा हिके, महबागर हिके और बड़ियर हिके। जब अयंग दुधी ओनर की नाम बड़ियर मनदत और एकदत, बोंगदत, परददत, अन्नेम नाम तोलोंग सिकी कुँड़ुख़ भाखा पढ़अर की नाम बड़ियर मनोत और तब नाम नन्ना भाखन नाम अजम दौ ले और बग्गे सिखरआ ओंगोत। तो ई जे नम्है इन्ना नाम मना लगदत, नेला विशेषकर ई भाखा, ई जनम उल्ला हिके, नाम इन्ना इस्तेले के दौ दौ घोख सोचअर की, अपन जिया नू ओक्तअर की, होअर की कालोत का नमा गे कुँड़ुख़ भाखन पढ़ना रई और परदअना रई, इदिन बछाबअना रई और सौंसे राजी नू इदिन एदना रई का कुँड़ुख़र गही एन्ने दौ भाखा रई, एन्ने दौ डंडी रई, एन्ने दौ पाड़नर, एन्ने दौ नलनर, एन्ने दौ असनर, इबड़ा गुट्ठी अक्कुन अजम दौ नम्है ख़द्दर इसन नलियर पाड़ियर, सन्नी सन्नी ख़द्दर मुरुख नलियर। तो अक्कुन जे इबड़ा स्कूल नू जे नाम सिखरआ लगदत तोलोंग सिकी, इबड़ा ख़द्दर जब कोहा परदोर, आ गूटी ठौकम ईर गही हुरमी चीज दौ मनो कालो, नलना तोकना, असना पाड़ना, पढ़ना लिखना, मतलब कि हुरमी रकम ती नम्है ख़द्दर बढ़ियर मनोर और तब दुनिया नू जेतई रकम की कंपटीशन मनी, जे रकम रकम की परीक्षा मनी, नीम बुझुरआ कि नम्है ख़द्दर असन हुरमिन ती आगे बरओर और बढ़िया अड्डा ती पास मनोर, बढ़िया नंबर ती पास मनोर और बढ़िया बढ़िया अड्डा नू ओहदा नू ओक्कोर। औंगे ख़द्दर गा नगद अगुवारआ लगनर, अयंग बंग जे रअनर, आर गही कोहा नलख रई, कोहा जिम्मेवारी रई, का ख़द्दरिन तोलोंग सिकी ती पढ़आ गे, कुँड़ुख़ भाखन कछनखरआ गे, होरमर एड़पा नू जोर चिओर। अगर ख़द्दर नन्ना भाखा कछनखरनर, तो अयंग बंग दिम कुँड़ुख़ नू कछनखरआ, तो ख़द्दर हूँ कछनखरओर। बहुत पद्दा नू ईरका रअदन कि होरमर सदानी कछनखरनर। सदानी कछनखरआ बहरी, एड़पन ती बहरी, लेकिन एड़पा नू, पद्दा नू, अयंग बंग संगे अपन ख़ोंड़हा मझी नू कुँड़ुख़ ती कछनखरआ, हुरमिन ती पहली नलख ईद हिके नमा गे। और तब इसन जुमुड़का रअदत, नला पाड़ा लगदत, जे पाहिया पेच्छा पेच्छन ती बरचका रअदत, अदिगी तबे मतलब मनो, जब नाम इदिन हुरमी उल्ला कुँड़ुख़ ती पढ़ना, लिखना, पाड़ना, नलना, हुरमी चीजन कमअर की उइयो। नीम इवरन बुझुरआ कि नम्है गुसन जे भी चीज रई, जे नम्है पुरखा जिया की केरका रअदत, आद हुरमिन ती दौ रई। इदिन नीम बुझुरआ पहले। और बहुत शांति अपन चीजन दौ बअर की अदिन पढ़आ और बछाबआ और गेच्छा अतरा नाम और होअर की कालोत। जितना साहित्य की अक्कुन दुनिया रई, असन उर्मी भाखा नू ढेर बग्गे साहित्य रई, पर नम्है कुँड़ुख़ भाखा नू अक्कुन और कमना भी दरकार रई। तो एन्ने एन्ने नलख मना लगी अक्कुन राँची नू चाहे और एकअम अड्डा नू असन कुँड़ुख़ भाखा की पढ़ाई मना लगी। उर्मी गुसन इबड़ा नू काम मना लगी। आगे निम्है ती और ओंगोन अर्जी नन्दन का नीम कुँड़ुख़ भाखन बछाबआ गे जे एम नलख नना लगदम और संगे नलख नना लगदम, ढेर बग्गे संस्था नलख नना लगी, आरिन होरमारिन नीम संगे चिआ तो इबड़ा नलख नम्है बढ़ियार मनो, नम्है भाखा बढ़ियार मनो और नाम ढेर भारी दुनिया मझी अपन अड्डा कमआ ओंगदर। इन्दन ता नलख गे बहुत बहुत निमा गे धन्यवाद। नम्है ख़द्दर मुरुख दव नला पाड़ा लगनर, आर गही भविष्य अजम दव मना लेखा बरना बेड़ा और इवरा कत्थम बअर की एंग्है कत्थन एन मुंजदन। होरमारिन जय धर्मे।